अरे दादा हो दादा है के करी घर का माल जात बा हो बड़ा खतरनाक बा। अरे दादा हो दादा बुढ़वा बुढ़ाई गए लेकिन जवानी अभी ओकर चरमरात बा। बतावा अभी के माल चाहत बा का बुढ़ऊ एकदम दोगल है बाटा का बियाह शादी हो गई जिंदगी भर जवाना रहबा का कुल के मेहरारू के देख के लाइन मारेला। अब का बताई करेजा एक समय हमार तुहार रहे जब शादी भइला तू ऐसा लवंडिया रहलू जब घूमत रहलू बाजार में तबो तब बुढ़ऊ चार लइका का बाप हो गईला तो के लाज शरम नाही लागत बा। बेचारी के कहत बाटे ई माल कहाँ करे। अरे बुढ़िया तू शरीफ नाही बना ठीक बा ना महू जानत बाटे तू कैसन बाटू गौवा में ठीक ना जब तू लइकवा बतावत रहना तोरे गौवा के। अरे बुढ़ऊ तू नाही जनबाऊ कुल हमार सदिया काटे पे लगल रहना कुल यही से झूठ साट तो से बोलत रहना ना जानता हमारे घर से घर से झगड़ा बहुत चलत बा यही से सदिया कर फटी। अरे तो हम के ना पता रहो एक के बारे में अब जाके बतौलो तब न पता चला।